उत्कर्षा सुभाष लोटलीकर वास्कोच्यान तुमच्या मुखार सादर करता श्री अशोक चोडणकर हांणी रचिल्ली कविता। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। व्हड तुझे कर्तूब महान तुझे कार्य, व्हड तुझे कर्तूब महान तुझे कार्य, शांतीदूत म्हणून जगभर परजळले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। आंगार फक्त पुडवे हातात बडी, आंगार फक्त पुडवे हातात बडी, मारली स्वातंत्र्य चळवळीत उडी। दिलो संदेश चले जाओ चले जाओ, दिलो संदेश चले जाओ चले जाओ, गोऱ्यांक धांवणावंक एकठावले देशभाव। शांतिकायेन झुजले देशमोगी घेऊन बापूजींचे अहिंसा शस्त्र, शांतिकायेन झुजले देशमोगी घेऊन बापूजींचे अहिंसा शस्त्र। भारत माता की जय वंदे मातरम, असहकार हेच आपणायले अस्त्र। ना सुटले बंदुकीचे गुळे, ना व्हावले रक्तांचे झरे, ना सुटले बंदुकींचे गुळे, ना व्हावले रक्तांचे झरे। ब्रिटिशांक नमते घेवचेच पडले, निमणे भारत सोडून वचचेच पडले। व्हड तुझे कर्तूब महान तुझे कार्य, शांतीदूत म्हणून जगभर परजळले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। जिकली मना माये मोगान, बापूजी रावले तुम्ही सादेपणान, जिकली मना माये मोगान। बहुजन हिताय बहुजन सुखाय, उपदेश तुमचो देशहित साधाय। झेल्ली बंडखण कष्ट यातना, झेल्ली बंडखण कष्ट यातना, जीवाची पर्वा करी नासतना। देशा खातीर सर्वस्व ओपले, प्रार्थना मार्गार प्राण सोपले। व्हड तुझे कर्तूब महान तुझे कार्य, शांतीदूत म्हूण जगभर परजळले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। गांधीजी पाचारतात तुमकां सगळे महात्मा, गांधीजी पाचारतात तुमकां सगळे महात्मा। संवसारभर परजळलो तुजो पवित्र आत्मा। राष्ट्रपिता म्हूण भोवमानान संबोधले, आमच्या भारताचे भाग्य उदळले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। पूण गांधीजी तुम्ही आयज जिते जिवे जाय असले आमच्या स्वातंत्र्य भारतात। पळोवंक दशा तुझ्याच शिकवणेची, बहुजन जगतात जीण भिरातेची। अहिंसा मार्ग सोडून हिंसा शस्त्र वापरतात, तोडफोड जाळपोळ करून आकांत घडयतात। भोगतात निरपराधी अकालीन मरणा, विध्वंस जळीमळी नासतना कारणा। गांधीजी तुझ्याच नावान उगडतात वोट बँक, गांधीजी तुझ्याच नावान उगडतात वोट बँक। स्वार्थी राजकर्ते भरता आपली नोट बँक। नाव तुझे विकून चल्ल्या भ्रष्ट राजनीती, नाव तुझे विकून चल्ल्या भ्रष्ट राजनीती। विसरले गांधीवादी तुझीच मूल्य आणि नीती। गांधीजी तुमची बहुत गरज असा आता आमच्या स्वातंत्र्य भारतात, गांधीजी तुमची बहुत गरज असा आता आमच्या स्वातंत्र्य भारतात। शिकोवंक तरणाट्यांक खरी देशभक्ती, राष्ट्र उद्धार जागोवपी अहिंसा शक्ती। व्हड तुझे कर्तूब महान तुझे कार्य, व्हड तुझे कर्तूब महान तुझे कार्य। शांतीदूत म्हूण जगभर परजळले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। गांधीजी आमच्या काळजात अमर जावन उरले। देव बरें करूं।